Oh, no, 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 no. Oh, no. उठ उठ साला तिगन मुंह देने साला तिगन काय कर साला तू मुंह ना साला के साला तिगन सोही में मुंह मारे साला सच में उठ साला चल साला या रात पैसा लगा के घरे में सुता देले साला मुत के मांगा देले अभी तक साला मकई दो छी का कहियो रे साला गेम लु करे कोचिंग पढ़े ओ साला भेटा गेलो कहलो कि लेट होलो 12 महीने मारतो जब घर कहलो चल हमरा घरे सुत रही साला सुतलो रात में मुत के साला हमरे मुंह पे मुंह देलो सबके मुंह मार देलो साला ऐसा लगा सुता लो घरे का कहियो चल साला का सुता आज साला के ना सुते ही नहीं देख साला फिर आओ तो साला रुक जो साला के बता जावे दे साला के या खनिया ना साले खैनी खाबा साले रात के साले मुंह मुतलाऊ रात में मुतलाऊ आ साले देखन हीरो में चश्मा पहन के आवला साले मत साला तू फिर आए रे साला साला पूरा रात की पूरा बिछौना माता के साला शॉट के का माता दे साला मकई बाबी रे साला साला पूरा सब अभी मकई बार साला देखन सब मकई ले बार साला आज से घरे नहीं सुते समझे ना टेंशन ना ले बिहान से नानु महकताऊ हम हॉगीज पहन के अबो साला तू बिहान से हॉगीज पहन रे हॉगीज पहन हॉगीज पहन हॉगीज हो गया बोल और बोल साला ओए ओए कहला चिल्लाई भाई रे ओ कथि हो मुतने से छुटकारा पाए 100% गारंटी बाबा गांधी मिलने का पता करवैनी के पीछे वाला बसवाड़ी में चल साला अरे बाप हम ना जाओ साला गांधू बाबा ना गांधू साला बाप रे हम ना बाबा को हम गांधू बाबा ना छुरो अरे बाप रे बाप हम ना जाओ अरे बाप रे हम ना जाओ चल बाप रे बाप हम ना जाओ रे हम ना जाओ काहे मुतले काहे मुतले काहे मुतले मुत मुत के बिछौना मत कैले बार निकाल सिगरेट एकर दागा तानी नोनु बार मुत मुत के बिछौना मत कैले बार मुत मुत के बिछौना कहां भागत रे तोड़ी दागा आ बाबू आवा ना दागा नोनु आवा झूठा कर आवा आवरो के नु दागा भाग गेलवा लावरा के गांडू बाबा बारा कहे ना कस्टमर से बीच में ना बोले पहले कस्टमर वाले तो बीच में लूब लूब टूब टूब बोला पसौनिए काट अरे बाप रे बाबा को बोबो हम बाबा के लाइन पर बैठ जाना साले हो बाबा के बसवाड़ी में से भागल मुश्किल ही ना बेटा नामुमकिन बाटे समस्या हो गल बा इस साला पहले बिछाड़ा में मुत के मकई लो अब साला मुंह में मुतल उठाई रुक जाओ इस साला के मुतौरी जान करे दे अरे बाबा हो कि बोबो हो रे साला बोबो हो बाबा बोबो अरे तू बाबा पर शक कर बाबा शक कर गांडू पर ये साला बाबा पर शक करता है रुको हम अभी देखो खाते हैं साला
तार पर के तरिया पिया रे पसिया मुता न के लागल बा मुता धोनी कोचिंग पर क्या हुई रहे तो कुत्ता खेद लाओ ऑर्केस्ट्रा देख के हुई रहे तो गांव में कुत्ता नच लाओ रुक हम इस साला के मुतौरी जाम करेंगे रुक बड़ा बहुत बड़ा का सारा जल्दी से जाम कर दो सारा आबरा के डाबरा माया की जाल बाबा के चाहे कचकचवा मार साला तेरा बीच में कस्टमर के सामने लूब लूबा चुप चुप न बोली साला आज के बाद से बोले ना तो तोर कलेजी चमका दे साला तूने अब बहुत भजियारपन कर ले अब हम जाइलो रुक साला तूने मुतौरी हगौरी सब जाम कर साला के मुतौरी हगौरी सब जाम हो जाते अइला बाबा के दवाई रोज सुबह टाइम खाली है बाजेगा नहीं नहीं साला से बाजेगा ते लोग कोनो नहीं के मुंह के देखले साला तू कहां से आ रे कहाँ से? पक साला जो पक बा जेने दादा ने तीन साला सब आ जाता रे 2 दिन से हमर हगास मुता सब बंद हो साला कैसन बाबा के भी ले लक रे बा आज भेताओ खाली साला सब मुआ देम साला सबके साले रे यहाँ लवंदा के नाच करे बा हमर साला 2 दिन से हगास मुता सब साले बंद हो गल बा तो यहाँ लवंदा के नाच करे बा कैसन बाबा के भी साला ले गेल ले तू बाबा के भी ले चल जल्दी चल साला सब चल मार साला कैसन बाबा रे 2 दिन से हमर हगास मुता सब बंद हो गल बा तार पर के तरिया पियावा हो पसिया मुतना के लागल बा मुता से जल्दी से ठीक करा हो अरे बाप रे आवत रे मुतले बाड़ी बाबा भोसरी वाला के मुंह में मुतले बाड़ी